गोबर बेचो, गोबर बेचो, गोबर बेचो। अरे यार, ये भी साले धंधा ल खोले हों, त एको झन ग्राहक उराहक तक नहीं टकरात हे। असल बात, नवा नवा दुकान हे ना, जानकारी होही त दौड़त दौड़त आही गा। चल देखथों, ले गोबर बेचो गोबर, भैंस के गोबर 2 रुपया, छेरी लेड़ी 2 रुपया, अउ गोल्लर के गोबर 1.5 रुपया, बछरू गोबर 1.25 रुपया। अरे एक भी ग्राहक नहीं दिखत हे। गोबर बेचो गोबर, गोबर, गोबर बेचो गोबर। ए ढोल ढोल। हाँ। काय बेचत हस? तोर आँखी कान नहीं दिखत रे, काय बेचत हे? बताबे। अरे गोबर बेचत रे बाबू, गोबर, गोबर, गोबर। गोबर? हाँ। ते गोबर के धंधा करे ल धर ले? अब भइगे यार, बिजनेस भाई, बिजनेस भाई, गोबर के रहे त कहीं के रहे। अरे दू पैसा कमाए बर धंधा पानी करत हों जी। जरूरी हे, जरूरी हे। है ना भाई? लेबे गोबर? हाँ, गोबर लूहूँ। कतेकन लेबे? ते जतना कन बेचबे, ततना कन लूहूँ जी। कतका? रेट बता ना मोला, रेट। भैंस के गोबर 2 रुपया किलो। 2 रुपया? 2 रुपया किलो। कैसे गोठियाथस जी? कैसे जी? सरकार ह कतका म लेवत हे? ओ कतनो म ले जी, तोला बेचना हे बेच, नहीं बेचना हे चल दूसरा कर भग जा बेच ले। ऐसे? अरे मैं 2 रुपया किलो म बेचत हों, हाँ। अतना बढ़िया तगड़ा रेट देत हों, त तोला कम लगत हे जी? त कैसे कम नहीं हे? वाह। या। ऐसे बोलत हस नहीं। तैं दलाली काम करत हस रे बाबू। देख, दिमाग खराब मत करे कर यार। चल छोड़ यार, कतका म लेबे बता गोबर। मैं गोबर ला, भैंस के गोबर ला 2 रुपया किलो, छेरी लेड़ी 2 रुपया किलो, हाँ, हाँ, हाँ। गोल्लर के गोबर 1.5 रुपया किलो। ओला काबर 1.5 रुपया? ओहो, वही तो बात हे ना। भैंस के गोबर हे, ते थोड़ा लाइट रहिथे। हाँ। छेरी लेड़ी के मस्त हरा भरा रहिथे। हाँ। है ना? हाँ। अउ ये गोल्लर के गोबर ना, ये सब लंदर फंदर खात रहिथे नहीं, त ओकर गोबर ना, त थोड़ा सेंट में मतलब थोड़ा भगरीन ढंग के सेंट आथे भाई। अरे दादा, त ओहू ह त जीव हे ना, ओखरो त गोबर हे। त जीव हे, त नर नारी म अंतर हे ना। वही तो समझस नहीं। सुन ना त। हाँ। मोर गोबर ला कतका म लेबे? मोर गोबर ला कतका म लेबे? तोर गोबर, कैसे बात करत हस यार? या। अरे। मैं नो हंव जीव। आय? मैं नो हंव जीव। अरे आस रे दादा, ते मोर दिमाग खराब, ते कोई अनमर जानवर हस जी? या, गोबर भाई गोबर। आय? गोबर भाई गोबर। तोला गोबर ले से मतलब ना। तब मैं गाय गरवा छेरी पठरू ला लेथों जी। मोरो ले पड़ही। मैं काबर लूहूँ जी? तोर धंधा बंद हो जही। कैसे बंद करी? बंद हो जही। अरे मैं चल, मैं देख लेथों। कैसे? कैसे? मोर गोबर ला ले ल पड़ही तोला। अरे मैं नहीं लेंव, नहीं लेंव। नहीं ले? नहीं लेंव। तोर धंधा चौपट होही। कैसे चौपट होही? चल देख, अरे चल देख लेबे। अरे चल, चल। अरे चल, चल। अरे ग्राहक बना के रखे हो बाबू, बड़ा आगे। चुप, गोबर, गोबर। मोर घर तो बने चकन छेरी हे, ओखर लेड़ी ला बेच लिया जाए। ले गोबर बेचो, गोबर बेचो, गोबर। अरे गा, छेरी लेड़ी। आय? छेरी लेड़ी। छेरी लेड़ी? हव। कतका किलो में लेथस? अरे राहत रे भाई। अरे यार, ये तो छेरी लेड़ी के गोबर जरूर हे। एला तैं झन देख अभी। हाँ। मोर घर अतका अकन छेरी के लेड़ी हे कि तोला मैं नहवा देहूँ ओमा। कामे? छेरी लेड़ी मा। छेरी लेड़ी में? हाँ। मैं नहा डारूँ? हाँ। लेकिन बाबू, हाँ। ये छेरी बहुत अकन किथस ना, एकर जो क्वालिटी हे ना, ये लाइटदार नहीं दिखत हे। अरे, एला तो मैं डेमो देखाए बर लाए हंव तोला। लेकिन डेमो देखाए बर लाए हस, लेकिन कचरा माटी के जो हे ना, हाँ। ये बेकार हे, ठीक नहीं हे, नहीं लेंव। नहीं लेंव भाई, नहीं लेंव। एखर ले अउ साफ साफ हे। आय? एखर ले अउ साफ साफ हे। अच्छा, साफ फ्रेश रही ना, हाँ। त ले लूँ, लेकिन फिर हाँ ले ले जा, मोर से निपटत हे। हाँ। का रेट लेथस तेला पहली बता। अरे दादा। ओखर हिसाब से मैं अउ लाहूँ। ऐसे का? हाँ। मैं छेरी लेड़ी के गोबर ला ना, हाँ। मात्र 2 रुपया में लेथों। ओहो, अतका कम? अरे नहीं भाई, पोसाथे त बेच, नहीं पोसाय त मत बेच। अरे खूब अकन छेरी के लेड़ी हे। हाँ, तो फ्रेश होही त लाबे भाई। चल तो, ये साले का बताओं रे। चल ले, ठीक हे भाई। आओ, जब फ्रेश वाले लाबे। हाँ। हाँ। ले गोबर बेचो, गोबर। ए भैया, ए गा। काय साले कीड़ा मकोड़ा आ गे का रे? कहीं तो नहीं दिखत हे ना। साले सूंघ। राम राम भैया। अरे, राम राम, राम राम। ये दे, अभी ताजा ताजा लाय हंव गोबर। ए, बतला, उठा। ये दे गा, ये दे, ये दे। ताजा हे गा, ताजा, अभी तुरंत निकालिस अउ धर के लावत हंव। लाइट नहीं दिखत हे। गोबर में कलर के क्वालिटी जो है ना, हाँ। हल्का से भूरापन है। त लाइट नहीं दिखत हे, त रुक जा, बल्ब ला वो तार में फंसा के दिखाहूँ। नहीं, एमे बिल्कुल लाइट नहीं दिखत भाई। सुन ना, हाँ। ये गोबर ला मजेदार नहीं है गोबर हा। ये कैसे बात करत हो भैया? एकदम ताजा ताजा लावत हंव, मजेदार नहीं है कथो। नहीं, एला भात बासी ज्यादा खवा दे रहे हो का? हाँ, रात को बच गे रहिसे, तेला दे दे रहे हंव। आय? कोटना में डाल दे रहे हंव। कोटना में डाल दे रहे हैं। हाँ। एकर कारण एकर लाइट के जो क्वालिटी है ना, हाँ। वो थोड़ा बेकार हो गए है। वाह गा, कैसे कैसे गोठियाथस? अभी जैसने निकालिस हे तुरंत धर के लावत हंव गरमे गरम। गोबर हालांकि ताजा निकले है, लेकिन ना ये सीता पसिया खाए नहीं तो हल्का से पीलापन आ गए हैं। ए भैया, ए भैया, हाँ, हाँ। सुनो, चल ना, हमर घर चल ना। हाँ, रुक, रुक ना, रुक नहीं, ना। रख ना, रख ना, तें रख ना। रुक ना, ये कर। अरे, रुक ना यार, तें कैसे चलना, चलना कर? नहीं, नहीं ना, हमर इहाँ ना, अब्बड़ अकन निकालिस हवय, ये चीज दे ताजा एकदम। एकदम फ्रेश है। एकदम फ्रेश है। लाइट है नंबर वन के। लाइट है, लाइट। पहले एते के हिसाब ला कर ले, त ओती लाइट ला देखबे। हाँ, तो ये जो गोबर है नहीं, ना, नहीं, चल ना, हाँ, चल ना, रुक ना। हमारे यहाँ चल ना। हाँ, ये मोर पसंद नहीं आत हे, गोबर के जो है ना, क्वालिटी ठीक नहीं है। तो कैसे बोले निकालतस गानी बानी के हाँ, हाँ, लाइट नहीं है, लाइट नहीं है। गोबर ला देखत हस, तैसने बोलबे। अरे नहीं, नहीं, लाइट नहीं है, लाइट नहीं है, एको कन एकर गोबर में, हाँ, लाइट नहीं है, रुक जा, बल्ब लात हंव मैं, धर के हम फिट करवाहूँ। हमन के मन लगे लोग आए हवा। हाँ, अब तुहाँ के लाइट खात होई, तुहाँ गैला मन। रुक जा, एक कतना कन हे गोबर तो बोले। बहुत अकन एकदम। बहुत अकन हे। त जाए लगे। हाँ, अभीचे चल, अभीचे चल। अरे, एक बारी देखना का? अरे, एक बारी देख। ओकर ला ते बाद में देखबे, चल। अरे, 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 छोड़ ना, ले, चल, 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 तू। अरे, सुन ना। अरे, चल, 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 चल। चल ना, चल, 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 खा, खा के मोटा गया। रुक, 14-15 किलोमीटर हो गए। हाँ। अउ कतेक दूर हे नोनी? 1 मिनट के रास्ता है। 1 मिनट के बचे। हाँ, हाँ, चल। चल रे दादा, नहीं तो कोई दूसरा टपक जाए, साले बिजनेस मार खा जाए। चल ना बाबा, ऐसा नहीं, एकदम रुक ना बाबा। चल। आना, आना। चल, कहाँ, कति है? ये रहा दे। कति है? ये दे, दे, दे। गोबर है, कति है? ये दे, ये दे। कहाँ? नीचे दे ना, नीचे लगा, ये दे। हाँ। हेवय नहीं बने, एकदम लाइटदार, एकदम अभी चीज से निकालिस ना, तिहाँ तोर करा दौड़त दौड़त गे हंव भैया। चल कमा ली बोनी बट्टा। चिंता मत कर, चिंता मत कर। हाँ, हाँ। ये मैं 2 रुपया किलो लेथों ना, हाँ। तब मैं तोला थोड़ा बढ़ा के दे दूं पगली। एक नंबर क्वालिटी, बस इही क्वालिटी के मोला, हाँ। सिर्फ इही क्वालिटी के गोबर चाहिए। हाँ। त सुन ना, एक नंबर है ये, सुन ना, हाँ। ये कते डहन हे गोबर, ये पेटी में रखे हो, संदूक में रखे हो, अटैची में रखे हो, ते अलमारी में रखे हो? ले ते कति घर दुआर ले झांकथस घर मन। त, हाँ, गोबर ला बताओ ना, गोबर। ये हवय ना लाइटदार एकदम। एक नंबर है, वाह। पैसा, पैसा वाले पार्टी बन जाओ तुम, तो इतना पैसा कमाओ मोर से। रोज, रोज एतके, एतके निकालथे हमर गाय बछरू मन सब। अच्छा, हाँ, तो नहीं, वही पूछत हों, कहीं पठौवा उठौवा में इतनी धरते हो, कोई चोरी वोरी हो जाही कि क्या? हाँ, तो चल ना, दिखा ना, दिखा ना, कति गोबर कति है। अब चल, चल, सुन ना, हाँ। मैं, हाँ, एक करना, बस यही क्वालिटी है ना? हाँ, इच क्वालिटी यही क्वालिटी। एकदम। तो रुक ना, एक ठन मैं ट्रैक्टर वाले कर थोड़ा फोन कर देथों, दू झन लेबर भी आ जाही। 1 मिनट, 1 मिनट, एक ट्रैक्टर पर फोन कर। अरे चुप तो। अगर सुन, अरे रुक तो। ए, अरे रुक। हेलो, हेलो, हाँ, राम प्रसाद। अच्छा, हाँ, वो बिसवा घर दू झन लेबर लेके आ तो। अच्छा, ते लेबर लेकर आ ना यार, जो भी लेबे करही, दू झन लेबर आके ओकर दरवाजा में लगा दे, दू झन लेबर, एक ट्रैक्टर, एक एक ट्रैक्टर मारहूं। हाँ, 500 रुपया के रेट दूहूं, ट्रैक्टर लगा दे तो। अच्छा, चल, ठीक है, वो ट्रैक्टर वाले आथे। अब जितना पैसा नोट चाहिए ना, माँ कसम, एकदम माले माल लखपति, करोड़पति बन जाओ। चल, गोबर कति हे कन दिखा देते। ये तो हरे। का हो? ई गोबर हा तो हरे गा, सोचते हैं करोड़पति बन जाबे, रोज इतने लाइटदार एकदम छर्र निकल। टूरी, 50 ग्राम गोबर नहीं है, 15 किलोमीटर ले मोला झिकत झिकत लात हस, आय, मोला ऐसे लगथे मोर दिमाग खराब हो गे। वो बेचारे एक झन ग्राहक अउ आय रिहिस वो माई लोगन, ओकर ला छोड़ के तोर करा के। अउ नमस्कार सरपंच साहब। नमस्कार, ढोल, ढोल, नमस्कार, नमस्कार। कइसे गा? ये का होथे सरपंच जी? कइसे गा? अरे दादा, अतिक अतिक हमर गांव में 5-5, 10-10 हजार जानवर हे। अब ये गोबर जाथे, जाथे कहाँ जी? अरे भैया, मैं गांव के विकास के लिए रखे हंव, करवात हंव, गांव के विकास होही सब एमा। काय गांव के विकास होही? आज मैं धंधा पानी करत हंव, मोर धंधा पानी चौपट हो गे। 1 कुंटल साले ला गोबर नइ आत हे। का होगे बताबे? का होगे बताबे? कोई घूस वूस लेत हस? नहीं, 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 ऐसे बात नहीं है भाई। त गोबर, अब भैया, ज्यादा नहीं तो 10-15 कुंटल गोबर आथे ते जाथे, जाथे कहाँ? अरे मैं तो देवाहूँ तोला, तैं काबर चिंता करत हस? मोला देवाबे? हाँ भाई, तो देवाहूँ भाई तोला। अतेक दिन के गोबर कहाँ जाथे? अरे गांव के विकास के लिए रथे सब गई हे गा। अरे दादा, अरे चलो भाई, विकास।